ये इतनी बात जब सूरजमल ने चिट्ठी में पढ़ी, अच्छा। तो चिट्ठी पढ़ के आंखों में खून उतर आता है, भुजाएं फड़क जाती हैं। न्यू कहण लाग्या, रै नजीब खान, तेरी इतनी हिम्मत होगी कि तू हिंदू की लड़की को कैद में रख सके। चिट्ठी लिखण लाग्या और चिट्ठी लिख के अपने सिपहसालार को, उसका सेनापति हुआ करता एक, जिसका नाम था बीरपाल गुज्जर। बीरपाल गुज्जर उसकी सेना का सेनापति था, उसको दिया के जा और उस नजीब खान को दे देना के सूरजमल आ रहा है। ओहो। हेलो। हैं? सज्जनों, हेलो, साउंड। जब वो चिट्ठी ले जाकर भैया, साउंड वाले चेक करें, ये बंद हो गए। भाई साहब, बीच में थोड़ा साउंड टेस्टिंग, साउंड की थोड़ी दिक्कत है, साउंड ठीक करा रहे हैं। जब चिट्ठी ले जाकर के नजीब खान को दी और नजीब खान ने वो चिट्ठी पढ़ी, गुस्से से लाल हो गया। न्यू बोल्या, रै, उस सूरजमल की इतनी हिम्मत होगी कि हमने ललकारे है। सज्जनों, उस नजीब खान ने जब उस बीरपाल को उसके साथ बदतमीजी करी और उल्टा उसको ये कहा, न्यू बोल्या, रै, तू इसकी बात करता है कि जा सूरजमल से कह देना कि किशोरी का भी डोला लेगा। सज्जनों, ये बात सुनते ही बीरपाल की भुजाएं फड़क जाती हैं और तलवार लेके कई सैनिकों का सर कलम कर दिया। अब नजीब खां के दरबार में था, उसको कैद करके उसको कलम कर दिया जाता है, उसकी गर्दन काट दी जाती है और चिट्ठी लिख के दे दी कि जाओ सूरजमल को दे देना कि किशोरी का डोला लेकर भी आए। ये बात जब सूरजमल ने उस चिट्ठी में पढ़ी, न्यू कहण लाग्या, रै नजीब खान, तैयार हो जा। और कैसे, के कह दिया भला, के कहण लाग्या भला? न्यू बोल्या, रै ये शेर सूरमा आए रै, ये जाट सूरमा आए। के ये शेर सूरमा आए रै, ये जाट सूरमा आए रै। यार मन का सारा भरम मेट दे, मन का सारा भरम मेट दे, ये सूरजमल गुर्राए रै, ये शेर सूरमा आए रै, ये जाट सूरमा आए रै। मन का सारा भरम मेट दे, मन का सारा भरम मेट दे, सूरजमल गुर्राए रै, ये शेर सूरमा आए रै, ये जाट सूरमा आए रै। मन का सारा भरम मेट दे, मन का सारा भरम मेट दे, सूरजमल गुर्राए रै, ये शेर सूरमा आए रै, जाट सूरमा आए रै। कंवारी कन्या पड़ी कैद में, कती शर्म ना आई रै। कंवारी कन्या ओ पड़ी कैद में, कती शर्म ना आई रै। और तावळ करके दे छोड़ बावळे, इसमें तेरी भलाई रै। ज्यादा देर लगाई सै, ज्यादा देर लगाई सै, तेरे कर दे कती सफाए। आए रै, जाट सूरमा आए रै। कहण लाग्या कि तेरी हिम्मत कैसे होगी मेरे सेनापति की गर्दन काटण की? कैसे, क्या बताया भला? अरे बीरपाल की गर्दन काटी, घर में सार दिखावे रो। बीरपाल की ओ गर्दन काटी, घर में सार दिखावे रो। अरे सर पे कफन बांध के आगे, नहीं जीण का हमने लो। बरछी भाल्या तलवार तोप, बरछी भाल्या तलवार तोप, मन्ने गुत के हार पहनाए रे। ये शेर सूरमा आए रे, ये जाट सूरमा आए रे। मन का सारा भरम मेट दे, मन का सारा भरम मेट दे, सूरजमल गुर्राए रे। ये शेर सूरमा आए रे, ये जाट सूरमा आए रे। तीसरी कली में न्यू कहण लाग्या रे, नालायक, तूने ये कहा था कि किशोरी का डोला भी लेके आणा, उसने भी संग में ल्या रहा हूं तेरे लिया। कैसे तीसरी बात में के बता दिया भला? अरे महाराणी का डोला मांगे, वा भी संग में आ री सै। ओ महाराणी का डोला मांगे, वा भी संग में आ री सै। अरे तेरी छाती में तारण खातर खुद खंजर ने ठा री सै। मिलके कसम उठा री सै। मिलके कसम उठा री सै। तेरे हो जा मन के चाहे रे। शेर सूरमा आए रे, जाट सूरमा आए रे। मन का सारा भरम मेट दे, मन का सारा भरम मेट दे। शेर सूरमा आए रे, जाट सूरमा आए रे। कहे जगबीर सिंह खेड़ी जटिया, तन्ने रण में बेरा पाटे सै। ओ जगबीर सिंह खेड़ी जटिया, रण में बेरा पाटे सै। अरे होश भूल जा उसाण रहना, है होली चक्कर काटे सै। आके तलवे चाटे सै, आके तलवे चाटे सै। मन लिख परवाने। शेर सूरमा आए रे, सूरमा आए रे। मन का सारा भरम मेट दे, मन का सारा भरम मेट दे। शेर सूरमा आए रे, सूरमा आए रे। देखो, मेरी बात सुनो।